जय जोहार संगवारी हो, मोर कामेश के नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त अभी कामेश हा खेलत हवय संगवारी हो, खिड़की ल झाँकत हवय, ओ अपन पापा ला देखत हे। देखो संगवारी हो, कैसे झाँकत हवय। ओती कोन हे, ओकर पापा हवय संगवारी हो। देखो, ओ फिर छुप गे, वही दे आगे कैमरा में। वही देख देख के बहुत खुश होथे संगवारी हो। ये हा बेटा गिर जाबे कामेश, ओ लइका, इधर में लइका गिर जाबे बेटा। देखो संगवारी हो, कामेश कैसे मस्ती करत हे। एकदम अच्छा स्माइल देता बेटा। ओहो। ले बेटा, नाच दे, दिगड़, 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 दिगड़। ले बेटा, आज भाई दूज के बधाई दे दे सब्बो संगवारी मन ला। कामेश, त आप मन ला भाई दूज के गारा गारा बधाई हो संगवारी हो। आज कैसे तुमन भाई दूज मनात हो, कमेंट करके जरूर बताहू। हमर डहार तो चलथे, लेकिन हमन शायद नहीं मनान भाई दूज, है ना बाबू? बाबू के बहिनी भी मनाही ना, ते मन शायद मनाही भाई दूज, है ना बेटा? कामेश अपन गदा ल खेलत संगवारी हो, ये दे गिरा दी। अब मैं उठा के नहीं देव तोला, देव बेटा, ए बेटा। अहमी दू मुइल मारथे संगवारी हो। ओ छाया बेटा, कामेश, छाया रे, छाया। नहीं जाना आज दीदी हरे। ओ कामेश हा कैसे उतरत हवय, ए पलंग ला उतर जथो करके बोलथे अउ गिरही नहीं, अपन पापा ल बुलाथे आ करके। आ बेटा, आ ना जी, काबर ते पलंग ला इसने करत हस रे? आ उतर। पूरा झिल्ली मन ला संगवारी हो, देखो ये कैसे करत हवय। देखो, देखो, कैसे मस्ती करत हे। मोर काम ला बहुत बढ़ा देथे संगवारी हो ये हा। का पागेस बेटा? आ ना, उतर ना जी। कामेश, आ उतर बेटा। ओदे पापा जात हे, मैं भी जात हूँ। ये अब भी गिर गिरी। अब वो जगह झाँक के देखी संगवारी हो अपन पापा ला, है ना बेटा? काला देखत हस? जाओ कामेश। ये हमर मंदिर हरे संगवारी हो, कैसे लगत हे मंदिर ह, कमेंट करके जरूर बताहू। बाबू, कामेश, मैं जात हूँ बेटा, बाय बाय बाय। देखो संगवारी हो, ये लइका मन भाई दूज शायद मनात हे मन। अभी हमर डहर दिवाली भाई दूज मनात हे। दोपहर में का बोलथे ओला, ओला जलात हे। हो संगवारी हो, कामेश ला ई मोहल्ला के लइका हा लेगत हवय खेलाए बर। कहाँ जात हस बेटा कामेश? घूमे ल जात संगवारी हो, मोर कामेश बेटा हे एकर साथ। अउ इत्ती हे एकर घर ह, है ना बेटा? बाय बाय बेटा, बाय तको नी करे संगवारी हो। मोर बेटा ह जात हे संगवारी हो, थोड़ा देर में आही अब। ए रे, अतना जल्दी घूम के आ गेस बेटा? अतना जल्दी मोर बेटा घूम के आ गे जी। अउ एला अभी सर्दी खांसी एकदम धर ले हे संगवारी हो, मोर बेटा ला त अभी एकदम खांसत हे। सिरप ला भी देत हूँ, फिर भी ठीक नहीं होवत हे। अभी सीजन ही वैसने चलत संगवारी हो, ओकरे वजह से एकदम सर्दी खांसी धरत हवय। अभी महू ल धरे हे, कामेश ला धरे हे, कामेश के छाया हे ना, ओहू ल धरे हे। का पता कब ठीक होई, का होई, है ना बेटा? कामेश, मैं जात हूँ, बाय बाय बेटा, बाय करना जी। कामेश, मैं पापा बाय करत, लेकिन कामेश बाय नहीं करत संगवारी। त संगवारी हो, हमर कामेश अभी सो गे हे। शाम के 6:15 हो गे हो, मोर बेटा सो गे हे संगवारी हो। चलो, मैं अभी कुछ दिखाने वाला हूँ आप मन ला, कैसे लगी कमेंट करके जरूर बताहू। अउ छोटे से रंगोली पारे हूँ संगवारी हो, एकदम छोटे से, ज़्यादा बड़े नहीं है। कैसे लगत हे आप मन बताहू। अच्छा है कि नहीं। मोला नहीं आए संगवारी हो रंगोली पारे बर, फिर भी अलवा झलवा बनाए हूँ। देखो आप मन बताओ कैसे लगत हे। आज के बहुत मस्त। देखो संगवारी हो, छाया हा जो टावेल बोलथन ना, वही ला अपन बाल बना के खेलत हवय संगवारी हो, है ना छाया? का खेलत हच? बाल वाला। देखत हो संगवारी हो, कत्तेक जान खोपा बनात हे, ओकर बाल कत्तेक जान हे छाया के, है ना छाया? हट, गाड़ी आत, हट, साइड हट। रोड में खेलत हवे संगवारी हो छाया। त जय जोहार संगवारी हो, अउ मिलथन हमन नवा ब्लॉग में। तब तक।